तोरा आवे पड़ी कोराबा में मोर बॉडी के अजोरा बॉडी के तोरा आवे पड़ी रे तोरा आवे पड़ी कोराबा में मार पड़ी के अजोराबा में तोरा आवे पड़ी कोराबा में मार पड़ी के अजोराबा में जैसे कहतानी कोमर हिलावा ना तो चल जाइबू भोराबा में तोरा आवे पड़ी रे तोरा आवे पड़ी कोराबा में मार पड़ी के अजोराबा में तोरा आवे पड़ी कोराबा में मार पड़ी के अजोराबा में अरे जानो मोर पड़ी के अजोराबा पड़ी के अजोराबा म्यूजिक डैडी माही अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली काहे चोली पपिस्ता भेड़वल है बाड़ा हमरा जोबन के दुनो डेरावल है बाड़ा तनी छुए दे ढोढ़ी के नीचे ना तो चल होने राउटी के पीछे चल बे ना हटलो चल ना की दूर होने हटना हमरा भीरी सटना त बांध दे हो डोराबा तोरा आवे पड़ी कोराबा में काहे? मोर पड़ी के अजोराबा में तोरा आवे पड़ी कोराबा में मोर पड़ी के अजोराबा में तोरा आवे पड़ी कोराबा में मोर पड़ी के अजोराबा पड़ी के अजोराबा तोरा आवे पड़ी काहे इतना तू पीछे हमरा पड़ल बाड़ा सटे जवे पे कुर्सी लेके चढ़ल बाड़ा नीतू इतना सजौल गोरे गाल के तनी चिखा द धर्मेंद्र धमाल के सुन रोशन अशोक सब बाटे तुहर दोस्त नहीं काटे दे हम तोराबा तोरा आवे पड़ी कोराबा में मोर पड़ी के अजोराबा में हाय बराती साला भोराबा में हमके मन चाही कोराबा में बारी कमर हिला भत रात भर करी के अजोराबा में तोरा आवे पड़ी रे तोरा आवे पड़ी कोराबा में मार पड़ी के अजोराबा में तोरा आवे पड़ी कोराबा में ट्यूबलाइट के अजोराबा में मार करी मतलब समझलू ट्यूबलाइट अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।